भैया लोग होई देखल हो हमारी घर बा तो पता बा रोज आवेला इतना आदमी तो हनी लोग के सपोर्ट से हो भैया लोग देख लो पाँच जना 12 जा हो तनी हाथ उठाइबा लो 12 जना मान जा 12 जना अभी मतलब और ही मने 4 आदमी और ही अभी गई फिलहाल में सुबह से कम 15 लोग आ चुका ले बरा तो हनी लोग के सपोर्ट है भैया लोग वाह रे भाई लोग हमार हई देखल हो हमारी घरे के आइल बा तो हनी लोग से सपोर्ट मांगे खातिर और देखो लो कितना प्यारा कपड़ा पहन के आइल बना प्यारा ड्रेस में आइल बना तो प्लीज इनका आईडी के जाके फॉलो करा लो बता दो अपन आईडी के नाम। नमस्ते, कैसे हैं आप लोग? उम्मीद है कि अच्छे होंगे। मेरा आईडी का नाम है अमित वर्मा 8112। ठीक है इंस्टाग्राम पे और जालो देखो लो पूरा बढ़िया डांस करे ना तब नीलम दीदी वीडियो बनावल इतना आसान नहीं खे घर से बर्बाद होता आदमी पेट से निवाला से बर्बाद होता फिर जैसे बकरी रख ले रहनी है ओमा एक बकरी मर गई है आ मैं बकरी और लटक गई बड़ी समूह वाली वीडियो के चक्कर में अब भैया लोग सपोर्टो भी नहीं खजा करत और पता बा कहियो खाना भरपेट मिलेला ना ई वीडियो के चक्कर में जानतर कनी लोग के पता बा कहाँ कहाँ ले जाली जा वीडियो बनावे बनारस तक ले चल जाली जा हाँ पैसा अपनों लग से खराब होता अब बाकी अभी सोशल मीडिया से 1 रुपया कमा लो कि ना दीदी कहाँ से भाई तो लगवे से लागत हटे तो प्लीज इनकर लोग के सपोर्ट कर जा मैंने जे भी वीडियो इनकर देखत है प्लीज सपोर्ट कर जा ठीक बा। नीलम देवी हाँ नीलम देवी एंड ठीक बा जाके फॉलो कर लो वीडियो के लाइक ना करे ना जा। अरे बेटा वीडियो के लाइक करे न जा हो भैया लोग लाइक करके एक दिखा दे जा एक प्यारा कमेंट प्लीज भैया लोग हमारे बाबू खुश हो